खिया दे। आवल हो अरे आव हो रानी से जरिया हो सटी के सूत बजरिया हो छुए नहीं दे जरी से लागे भइल हानि बा छुए नहीं दे जरी से लागे भइल हानि बा ऐसे काहे करे कैसे हो गई बुझतानी हो कौना मूड में बानी हम जुझतानी हो सुनो हट बुझ मजबूरिया हमारी धनिया काहे खातिर मिली वाला बाजवनिया अपने मरद से हो गया न कहानी बा अपने मरद से हो गया न कहानी बा